नाज़रीन, हैदराबाद में मकानी चूंडनि लाइ 15 जनवरी ते पोलिंग कराइण जे ऐलान बाद मुख़्तलिफ़ सियासी पार्टियुनि पारां चूंड सरगर्मियूं जारी आहिनि। इलेक्शन कमीशन पिणु तयारियुनि में मसरूफ़ आहे। हैदराबाद में हिकु म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जे 160 यूनियन कमेटियुनि ऐं 9 टाउन म्यूनिसिपल कमेटियुनि जे मुख़्तलिफ़ वार्डनि ते मजमूई तौर 2500 उम्मीदवार मैदान ते लथल आहिनि। ॿिए तरफ़ वोटरनि जी अदम दिलचस्पी सबबि अक्सर उम्मीदवार ॿुड़तर जो शिकार आहिनि। वधीक तफ़सील अशोक शर्मा जी हिन रिपोर्ट में। हैदराबाद में मकानी चूंडनि में हिस्सो वठंदड़ उम्मीदवार 15 जनवरी ते पोलिंग जो ऐलान थियण शर्त ॿीहर सरगर्म थी विया आहिनि। हिते हैदराबाद म्यूनिसिपल कॉर्पोरेशन में शामिल 160 यूनियन कमेटियुनि ऐं ताज़ो ठाहियल 9 टाउन म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जे मुख़्तलिफ़ वार्डनि ते इलेक्शन थी रही आहे, जंहिं लाइ मजमूई तौर 2551 उम्मीदवार मैदान ते लथल आहिनि, जिन में चेयरमैन ऐं वाइस चेयरमैननि जी सीटुनि ते 678 उम्मीदवार साम्हूं आया आहिनि, जॾहिं त जनरल काउंसलरनि जी सीटुनि ते 1873 उम्मीदवार क़िस्मत आज़माइण लाइ तयारु आहिनि। हैदराबाद जे मकानी चूंडनि में सूबाई वज़ीर जाम ख़ान शोरो जे भाउ काशिफ शोरो समेत 167 उम्मीदवार बिना मुक़ाबले कामयाब करार ॾिना विया आहिनि, जिन में अक्सरियत पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे उम्मीदवारनि जी आहे। बिना मुक़ाबले कामयाब उम्मीदवारनि में 26 यूनियन कमेटियुनि जा चेयरमैन ऐं वाइस चेयरमैन, जॾहिं त 141 जनरल काउंसलर शामिल आहिनि। हैदराबाद में मकानी चूंडनि लाइ इलेक्शन कमीशन पारां तयारियूं जारी आहिनि, पर पोलिंग जी तारीख़ पधरी थियण बावजूदि शहर में चूंड चहचटो नज़र नथो अचे ऐं अञा ताईं इलेक्शनी माहौल बि जुड़ी नाहे सघियो। वोटरनि जी अदम दिलचस्पी सबबि उम्मीदवार पिणु ॿुड़तर जो शिकार आहिनि। यादि रहे त हैदराबाद में नामज़दगी फार्म भराईंदड़ 10 उम्मीदवार पोलिंग खां अॻु ई फ़ौत थी चुका आहिनि, जिन में 5 चेयरमैन पिणु शामिल आहिनि। उन्हनि सीटुनि ते इलेक्शन रोकी वई आहे। कैमरामैन कामरान जखरे सां गॾु अशोक शर्मा, SS न्यूज़, हैदराबाद।